محترم ناظرین السلام علیکم۔ روشنی ٹی خبرنامے میں آپ کا خیر مقدم ہے۔ خبرنامے کا آغاز کرتے ہیں حدیث مبارکہ سے۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ حضور پر نور صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، میزان میں جو چیز سب سے زیادہ بھاری ہوگی وہ اچھے اخلاق ہیں، اور جس کسی میں بھی حسن اخلاق ہو اس کا درجہ روزے داروں اور نماز پڑھنے والوں کے برابر ہے۔ آغاز کرنے سے پہلے نظر ڈالتے ہیں آج کی اہم سرخیوں پر۔ ضلع کلکٹر نارا ریڈی نے کلکٹریٹ میں موجودہ دفاتر کی کارکردگی کا کیا اچانک معائنہ، ڈیوٹی پر غیر حاضر رہنے والے جونیئر اسسٹنٹ کو کیا معطل۔ منوگڑو انتخابات میں عوام کا TRS کی جانب جھکاؤ، ریاستی وزیر وملا پرشانت ریڈی کے ہاتھوں کانگریس و BJP کے قائدین نے کی TRS میں شمولیت حاصل۔ بانسواڑہ حلقے کے عوام کے لیے مزید 10,000 ڈبل بیڈروم مکانات کی منظوری، ریاستی وزیر اعلیٰ KCR کا عظیم کارنامہ۔ استفادہ کنندگان میں ریاستی اسمبلی اسپیکر پوچرام سنیواس ریڈی نے کیا چیکس کی تقسیم۔ دارالعلوم نظام آباد مسجد کوثر علی میں سیرت نبی صلی اللہ تعالی علیہ وسلم مقابلہ جات کا کامیاب انعقاد و طلباء میں کیے گئے انعامات کی تقسیم۔ PUC کمیٹی چیئرمین وارمن ملے جیون ریڈی کی منوگڑو حلقے میں پرجوش انتخابی مہم جاری، عوام کی بھرپور تائید حاصل، وہ گھر گھر پہنچ کر TRS کی اسکیمات سے کروایا واقف۔ YSR تلنگانہ صدر YS شرمیلا کا گاندھی چوک پر عوام سے خطاب، عوام کی کثیر تعداد نے کی تقریب میں شرکت۔ اب بڑھتے خبروں کی تفصیل کی جانب۔ گیان واپی شاہی مسجد تنازع، اویسی کی PM مودی سے مداخلت کی درخواست۔ وارانسی کے گیان واپی اور متھرا کی شاہی مسجد کے تنازع کے درمیان AIMIM کے صدر اسد الدین اویسی نے وزیر اعظم نریندر مودی کو خط لکھ کر ان سے سپریم کورٹ میں عبادت گاہوں خصوصی دفعات ایکٹ 1991 کا دفاع کرنے کی اپیل کی ہے۔ اس سلسلے میں وزیر اعظم کو لکھے گئے خط میں حیدرآباد کے رکن پارلیمنٹ نے کہا کہ وہ ایکٹ کا دفاع کرے، ہندوستان کے تنوع کو برقرار رکھنا بہت ضروری ہے۔ اویسی نے یہ خط ایکٹ کی آئینی حیثیت کو چیلنج کرنے والی عرضی پر سپریم کورٹ میں سماعت کے پیش نظر لکھا ہے۔ سپریم کورٹ نے اس قانون پر مرکزی حکومت کا موقف دریافت ہے۔ MP نے لکھا کہ پارلیمانی قانون کی آئینی حیثیت کا تحفظ کرنا ایگزیکٹو کی ذمہ داری ہے۔ انہوں نے کہا کہ یہ ایکٹ اس شکل کے تحفظ کے لیے بنایا گیا ہے جس میں 15 اگست 1947 کو عبادت گاہیں تھیں۔ اویسی نے کہا کہ اس طرح کی فراہمی کے پیچھے بنیادی مقصد ہندوستان کے تنوع اور تکثریت کا تحفظ کرنا تھا، اس بات کو یقینی بنانا کہ آزاد ہندوستان مذہبی تنازعات کا شکار نہ ہو جو معاشرے میں مستقل تقسیم کا باعث نہ بنے۔ انہوں نے کہا کہ یہ واضح طور پر ہندوستان کی جدوجہد آزادی کی اقدار کا خاص ہے۔ AIMIM کے صدر نے کہا کہ جب یہ قانون پارلیمنٹ میں پیش کیا گیا تھا تو اسے وقتاً فوقتاً عبادت گاہوں کی تبدیلی سے پیدا ہونے والے فرقہ وارانہ تنازعات سے بچنے کے لیے ایک ضروری اقدام بتایا گیا تھا۔ شاہ نظام آباد کے قدیم دینی ادارہ دارالعلوم میں ماہ ربیع الاول کے مدنظر سیرت النبی صلی اللہ تعالی علیہ وسلم مقابلہ جات کا کامیاب انعقاد و طلباء میں کیے گئے انعامات تقسیم۔ دارالعلوم نظام آباد مسجد کوثر علی جو شاہ نظام آباد کی تقریباً 500 سالہ قدیم مسجد ہے، اس مسجد کے احاطے میں شہر کی معروف دینی درسگاہ ہے جو ملت اسلامی کے نوجوانوں کی دینی خدمت کے غرض سے شعبہ حفظ قرآن مجید تجوید کے خدمات انجام دے رہا ہے۔ یہ ادارہ ایک کمیٹی کے زیر سرپرستی چل رہا ہے۔ اہل خیر حضرات کے تعاون سے اس مدرسے میں اس ماہ مبارک ربیع الاول کی نسبت سے سیرت نبی حضرت محمد صلی اللہ تعالی علیہ وسلم کے عنوان پر تحریر تقریری مقابلے منعقد ہوئے۔ اس پروگرام میں کامیاب ہونے والے طلباء کو توصیف نامہ نقد رقم عطا کی گئی۔ دارالعلوم نظام آباد مسجد کوثر علی کی کمیٹی کی جانب سے مدرسے کے طلباء کی حوصلہ افزائی کی گئی۔ ایسے موقع پر حافظ مفتی احسان احمد امام و خطیب مسجد اوپر ٹیکری کی نگرانی میں 6 ماہی امتحانات منعقد کی گئی۔ اس موقع پر مفتی صاحب نے مدرسے کی تعلیمی کارکردگی پر مثبت رد عمل کا اظہار کیا اور اپنے مفید مشوروں سے بھی نوازا۔ اس موقع پر مسجد کمیٹی کے عہدیداران،
صاحبان جن میں قابل ذکر سید شریف مرزا نصیر احمد بیگ، محمد فاروق امان اللہ خان، محمد یوسف علیم خان، اعجاز احمد شاہین، رؤف اعظمی، محمد عبدالکریم ندیم خان، محمد عبدالکلیم، مولانا مختار احمد مظاہری، حافظ محمد وسیم، حافظ محمد اویس خان، محمد عبدالعزیز و دیگر احباب کے ساتھ مدرسے کے طلباء موجود تھے۔ اول دوم سوم میں کامیاب ہونے والے طلباء کے نام حسب ذیل ہیں: محمد سمیر احمد کو اول، محمد عبدالرؤف دوم، اسی طرح کامیاب ہونے والے طالب علم عبدالزاہد ہے۔ پروگرام کا اختتام محمد یوسف نے کیا۔ میں صدر انتظامی کمیٹی مدرسہ جو ہمارے اداروں کا تلنگانہ کا ایک معروف ادارہ ہے، اور یہ مسجد کئی تقریباً 300 سال سے زائد قدیم مسجد ہے۔ اس مسجد میں آج سیرت النبی صلی اللہ علیہ وسلم کے سیرت پر مقابلے منعقد کیے گئے، اور ان مقابلے میں اول، دوم اور سوم آنے والوں کو انعامات کی تقسیم عمل میں لائی گئی، اور یہاں پر آپ تمام حضرات کے تعاون سے اور شہر کے تمام شہریان کی جانب سے یہاں پر تمام انتظامات آپ ہی کے تعاون سے چلائے جاتے ہیں، اور آپ سب سے میں شکریہ ادا کرتا ہوں اور آپ سے گزارش کرتا ہوں کہ اپنا تعاون اسی طرح مدرسے کے ساتھ قائم رکھیں۔ انشاءاللہ آپ کے تعاون سے مدرسہ دن رات ترقی کرے گا۔ ہم تمام کی یہی خواہش ہے کہ اللہ تعالیٰ مدرسے کو دن دگنی رات چوگنی ترقی عطا فرمائے، اور میں پھر ایک بار آپ تمام کا شکریہ ادا کرتے ہوئے آپ سے اجازت چاہتا ہوں۔ می مارکو الیکٹرانکس کا شہر نظام آباد میں شاندار پیمانے پر افتتاح، محکمہ پولیس، محکمہ برقی کے مختلف عہدیداروں نے کی شرکت۔ سی ای او سید کلیم اللہ، سید ندیم اللہ و سید تمیم اللہ نے کیا مہمانوں کا خیر مقدم۔ شہر نظام آباد کے علاقے بودھن روڈ پر اسماعیل آرکڈ میں می مارکو الیکٹریکلز کا شاندار پیمانے پر افتتاح عمل میں لایا گیا، جس کو مفتی سعید اکبر صاحب کی خصوصی دعا کے ساتھ آغاز عمل میں لایا گیا۔ اس تقریب میں بانی اے نعیم گروپس، احمد عبدالنعیم، ڈی ای ایم ڈی مختار، اے سی پی آر وینکٹیشورلو، ڈپٹی الیکٹریکلز انسپکٹر نظام آباد راجو انتھاتی، جی ایچ ایم سی آفیسر ایم ڈی احمد علی، سی ای او ایم ایس الیکٹریکلز حیدرآباد معظم شریف نے شرکت کی۔ اس موقع پر سی ای او سید کلیم اللہ، سید ندیم اللہ، سید تمیم اللہ نے تمام مہمانوں کا خیر مقدم کرتے ہوئے سولار کے فوائد سے واقف کروایا۔ منگڑو حلقہ اسمبلی میں مقیم عوام کی جانب سے ٹی آر ایس حکومت کے تئیں مثبت رد عمل حاصل ہونے کا۔ منگڑو ضمنی انتخابات کے تحت انتخابی مہم عمل میں لانے کے دوران پی یو سی کمیٹی چیئرمین آرمور ایم ایل اے جیون ریڈی نے میڈیا سے کیا خطاب۔ منگڑو ضمنی انتخابات کے تحت ضلعی ٹی آر ایس صدر آرمور رکن اسمبلی پی یو سی کمیٹی چیئرمین جیون ریڈی نے ڈنڈو ملکاپور دیہات میں ٹی آر ایس پارٹی کی جانب سے نامزد امیدوار کے پربھاکر ریڈی کی تائید میں انتخابی مہم عمل میں لانے کے بعد میڈیا سے خطاب کرتے ہوئے کہا کہ منگڑو حلقہ اسمبلی میں مقیم عوام کی جانب سے ٹی آر ایس حکومت کے تئیں مثبت رد عمل حاصل ہو رہا ہے، جس کے تحت مقامی عوام کی جانب سے ٹی آر ایس پارٹی کے امیدوار کے پربھاکر ریڈی کو بھاری اکثریت سے کامیابی دلانے کا اظہار کیا جا رہا ہے۔ اس موقع پر ان کے ساتھ ٹی آر ایس سے وابستہ قائدین، کارکنان، عوامی نمائندوں کے علاوہ مقامی عوام موجود۔ تلنگانہ میں دیوالی کی تعطیل کی تاریخ تبدیل، حکومت کے احکامات جاری۔ تلنگانہ حکومت نے دیوالی تہوار کی تعطیل کی تاریخ کی تبدیلی کی ہے۔ پہلے سے اعلان کردہ فہرست کے مطابق اس مہینے کی 25 تاریخ منگل کو تعطیل دی گئی تھی، لیکن حال ہی میں اسے چھٹی کو تبدیل کر کے 24 تاریخ پیر کو کر دیا گیا ہے۔ حکومت نے اس سلسلے میں احکامات جاری کیے ہیں۔ ہندوستان میں 25 اکتوبر کو جزوی سورج گرہن، حیدرآباد میں 1 گھنٹے تک دکھائی دے گا نظارہ۔ جاریہ ماہ 25 اکتوبر کو ہندوستان میں جزوی سورج گرہن ہوگا، چنانچہ سورج گرہن کا آغاز دوپہر میں ہوگا اور بیشتر مقامات سے اس کو دیکھا جا سکے گا۔ تاہم انڈومان و نکوبار جزائر اور شمال مشرق کے بعض حصوں جیسے ایزال، امپھال، کوہیما، ایٹانگر وغیرہ سے سورج گرہن نہیں دکھائی دے گا۔ ہندوستان میں سورج گرہن کا اختتام دکھائی نہیں دے گا کیونکہ یہ مغرب کے بعد ہوگا، جبکہ حیدرآباد میں سورج گرہن کا وقت آغاز سے غروب آفتاب تک
तक होगा और ये वक्फा 48 मिनट 9 सेकंड होगा। जुजवी सूरज ग्रहण का आगाज शाम 4:59 से होगा और 5:45 पर इख्तिताम होगा। मोपाल मंडल के मुकाम पर धरपली ZPTC बाजरेडी जगन ने तेलंगाना हुकूमत की जानिब से मंजूर शुदा कल्याण लक्ष्मी और शादी मुबारक चेकों की अमराबाद कलपल देहात के मुस्तहिक़ीन में फ़राहमी अमल में लाई। मोपाल मंडल के मुकाम पर धरपली ZPTC बाजरेडी जगन ने रियासती हुकूमत की जानिब से मंजूर शुदा कल्याण लक्ष्मी और शादी मुबारक चेकों की अमराबाद कलपल देहात के मुस्तहिक़ीन में फ़राहमी अमल में लाते हुए कहा कि तेलंगाना हुकूमत के बरसर इख्तिदार पर आने के बाद रियासती वज़ीर आला कल्वकुंतला चंद्रशेखर राव रियासत के तमाम तबक़ात बिलखुसूस मुस्लिम अखलातों की तरक्की और फलाह व बहबूद के लिए बेशुमार इक़दामात करते हुए बिला लिहाज मज़हब व मिलत तमाम तबक़ात से ताल्लुक़ रखने वाले अवाम को मुख्तलिफ तरक्याती फलाह स्कीमात के तहत फैज़याब करने के अलावा सतह ग़ुरबत से ताल्लुक़ रखने वाले गरीब लड़कियों की शादी को आसान बनाने के मकसद के तहत CM KCR की जानिब से मुतारफ़ करदा कल्याण लक्ष्मी शादी मुबारक स्कीम से कई मुस्तहिक़ लड़कियों की शादी के लिए दरकार अखराजात की अदायगी अमल में लाई जा रही हैं, जिससे तमाम तबक़ात से ताल्लुक़ रखने वाले अवाम की जानिब से खुशी व मसरत का इजहार किया जा रहा है। इसी तरह से CM KCR गरीब अवाम को कॉर्पोरेट तर्ज के तौर पर इलाज मुआलजा फराहम करने के मकसद के तहत CM रिलीफ फंड स्कीम को मुतारफ़ किया, जिसके तहत गरीब अवाम खानगी हॉस्पिटल में बेहतरीन इलाज मुआलजा हासिल करते हुए इसके लिए दरकार अखराजात की अदायगी CM रिलीफ फंड के जरिए की जा रही है। इन्होंने मज़ीद कहा कि गरीब अवाम के मसाइल के यकसुई के लिए आसरा स्कीम के तहत माजूरीन मामरीन तनहा जिंदगी गुजारने वाले खवातीन और दीगर माहाना पाबंदी के साथ इमदाद दी जा रही है। माजूरीन को माहाना 3116 जबकि दीगर इस्तिफादा कुनिनगान को माहाना 2116 रुपये वजीफा दिया जा रहा है। आसरा स्कीम गरीबों के लिए फिल वक्ती बेहतरीन सहारा हासिल होने का इजहार किया। इस मौके पर इस्तिफादा कुनिनगान की जानिब से रियासती वज़ीर आला कल्वकुंतला चंद्रशेखर राव धरपली ZPTC बाजरेडी जगन का दिल की गहराइयों से इजहार तशक्कुर पेश किया गया। इस प्रोग्राम में मंडल TRS पार्टनर सदर श्रीनु बत्सी सोसाइटी चेयरमैन मोहन रेड्डी, मंडल से मुताल्लिक़ा मौज़ूआत के सरपंच, नायब सरपंच, MPTC TRS पार्टी से वाबस्ता कायदीन, कारकुनान, अवामी नुमाइंदों के अलावा मुकामी अवाम मौजूद थे। ఇవే పనులు పక్క రాష్ట్రమైన మహారాష్ట్రలో లేకపోతే పక్క కర్ణాటకలో కానీ ఏ రాష్ట్రంలో కూడా ఇటువంటి పనులు అవుతుంది. నాకు తెలిసి మీ చుట్టాలు ఉంటారు మహారాష్ట్రలో, ఒకసారి ఫోన్ చేసి అడిగితే చెప్తారు వాళ్ళు. మన దగ్గర ఉన్నట్టు రైతు బంధు ఉన్నదా, మన దగ్గర ఉన్నట్టు రైతు బంధు ఉన్నదా, మన దగ్గర ఉన్నట్టు కళ్యాణ లక్ష్మి చెక్కులు వస్తాయా. जिले नागर कर्नूल SP मनोहर ने कुदेरू मंडल के पुलिस स्टेशन के रिकॉर्ड का लिया जायजा। जिले नागर कर्नूल SP मनोहर ने कोदेरू मंडल के पुलिस स्टेशन में मौजूद रिकॉर्ड का जायजा लेते हुए पेंडिंग में रहने वाले मुख्तलिफ किस्म के रिकॉर्ड का मुआयना करते हुए मुलाजमीन की जानिब से फराहम करदा खदमात के ताल्लुक से SI नरेंद्र रेड्डी से जानकारी हासिल की। इस मौके पर इनके साथ ASP मोहन कुमार, CI कोल्हापुर यादाद्री व दीगर मुलाजमीन मौजूद थे। मनगुड़ू ज़िमनी इंतख़ाबात के तहत रियासती वज़ीर वेमला प्रशांत रेड्डी की क़यादत में TRS कायदीन चिंतला गुड़म में TRS उम्मीदवार के प्रभाकर रेड्डी की तायद में इंतख़ाबी मुहिम अमल में लाई। मनगुड़ू ज़िमनी इंतख़ाबात के तहत रियासती वज़ीर इमारत और शोरा वेमला प्रशांत रेड्डी की क़यादत में TRS कायदीन ने चिंतला गुड़म में इंतख़ाबी मुहिम अमल में लाते हुए हर एक घर से रुजू होकर TRS हुकूमत के दौर इक़्तिदार में रूबे अमल में लाए जाने वाले मुख्तलिफ तरक्याती फलाह स्कीमात के तहत वाक़िफ़ करवाते हुए मरकज़ में मौजूद BJP के दौर इक़्तिदार में होने वाले नुक़सानात से मुक़ामी अवाम को आगाही करवाई। ज़िमनी इंतख़ाबात मुनाक़िद होने की वजूहात के ताल्लुक से मालूमात फ़राहम की और TRS हुकूमत की जानिब से नामज़द उम्मीदवार के प्रभाकर रेड्डी कार के निशान को वोट देकर भारी अक्सरियत से कामयाब बनाने की ख्वाहिश के प्रोग्राम में बालकुंडा हल्के से ताल्लुक़ रखने वाले कायदीन ने संगम के कायदीन अनिल P विद्यासागर, नागुलापल्ली राजेश्वर, S सागर यादव, BRS चिंतला गुड़ेम, मौजे के सदर C लिंगा स्वामी, वार्ड मेंबरान शिवा कुमार, सदर E लिंगा स्वामी, कायदीन ओमकार रेड्डी, S लिंगा रेड्डी, E चंद्रैया, K विष्णु कुमार, K इलैया, BRS पार्टी से वाबस्ता कायदीन के अलावा अवामी नुमाइंदे मौजूद थे। అమ్ముడు వైనోనికి మన కోసం పనులు చేసే TRS పార్టీకి మధ్యలో జరుగుతున్న ఎన్నిక అని అందరూ కూడా భావించి వాళ్ళ తమ్ముడు వార్డు మెంబర్ లింగస్వామి గారి వారి అనుచరులు అట్లాగే మా తమ్ముడు ఆ లింగస్వామి గారి వారితో పాటు వచ్చినటువంటి కాంగ్రెస్ పార్టీకి చెందిన యువ మిత్రులందరికీ
టైగర్ ఇప్పుడే కండువా తీసేసాను, కండువ వేసుకోవాలా. हिंदुस्तानी तलबा जल्द से जल्द यूक्रेन से निकल जाए, हुकूमत के एडवाइजरी। यूक्रेन में सिक्योरिटी की बिगड़ती हुई हालात और ताज़ा हमलों को देखते हुए हिंदुस्तानी सिफारत खाने ने एडवाइजरी जारी करते हुए कहा है कि हिंदुस्तानी शहरी जल्द से जल्द यूक्रेन छोड़ दे। एडवाइजरी में हिंदुस्तानी शहरियों को यूक्रेन का सफ़र न करने का मशवरा दिया गया है। सिफारत खाने ने यूक्रेन में मौजूद तलबा समेत हिंदुस्तानी शहरियों को फौरी तौर पर यूक्रेन छोड़ने का मशवरा दिया है। वाज़ेह है कि रूसी सदर व्लादिमीर पुतिन ने यूक्रेन के 4 इलाकों में मार्शल लॉ का ऐलान किया है। बांसवाड़ा हल्का असम्बली में 10,000 डबल बेडरूम मकानात की मंजूरी अमल में लाने का रियासती असम्बली स्पीकर पोचुराम श्रीनिवास रेड्डी ने किया इजहार। रियासती असम्बली स्पीकर पोचुराम श्रीनिवास रेड्डी ने रियासती हुकूमत की जानिब से मुतारफ़ करदा डबल बेडरूम की स्कीम के तहत बांसवाड़ा हल्का असम्बली के वनी मंडल के श्याम राव टांडा, सिद्धापुर, चाइलका टांडा, गोकुलदास टांडा, पैदीमाल देहात में मुक़ीम अवाम की जानिब से डबल बेडरूम तामीर करने वाले मुस्तहिक़ीन को चेकों की फ्राहमी अमल में लाएगी। और इसी तरह से बांसवाड़ा मंडल के कोनापुर, हनुमाजी पेटा, संगोजी पेटा, कडलापुर, पुलीगुंडू टांडा, सोमुला नायक टांडे में डबल बेडरूम मकानात तामीर करने वाले मुस्तहिक़ीन को चेकों की फ्राहमी अमल में लाई गई। इस मौके पर असम्बली स्पीकर पोचुराम श्रीनिवास रेड्डी ने खिताब करते हुए कहा कि CM KCR की क़यादत में बिला लिहाज मज़हब व मिलत तमाम तबक़ात से ताल्लुक़ रखने वाले अवाम को मुख्तलिफ़ तरक्याती फलाही स्कीमात के तहत फ़ायदा पहुँचाते हुए सतह ग़ुरबत से ताल्लुक़ रखने वाले अवाम के ज़ाती घर के ख्वाब को हक़ीक़त में तब्दील करने के लिए CM KCR ने डबल बेडरूम स्कीम के तहत बेघर अफराद ख़ानदान को डबल बेडरूम मकानात की फ्राहमी अमल में लाई जा रही थी। अब फ़िलहाल मंडल से मुताल्लिक़ा मौज़ूआत में मुक़ीम अवाम की जानिब से डबल बेडरूम मकानात तामीर करने वाले मुस्तहिक़ीन को चेकों की फ्राहमी अमल में लाने का इजहार करते हुए कहा कि TRS की ज़ेर क़यादत हुकूमत की जानिब से किए जा रहे इक़दामात के बाइस अपोजिशन जमातें बौखलाहट का शिकार होकर हुकूमत तेलंगाना के ख़िलाफ़ बनावटी बातों के ज़रिए मुकामी अवाम को वरगलाने की नाकाम कोशिशें कर रही हैं। अवाम बाशऊर वो सही वक्त पर सही फैसला देकर अपोजिशन कायदीन को सबक सिखाने का इजहार किया। इस मौके पर इनके साथ दीगर महकमे जात से ताल्लुक़ रखने वाले ओहदेदारान के अलावा TRS पार्टी से वाबस्ता कायदीन, कारकुनान, अवामी नुमाइंदे मौजूद थे। गरीब वाళ్లకు సౌకర్యం కోసం ఒకటే బెడ్రూమ్ తో ఇప్పుడు గట్టే దానికంటే కిందగా ఉంటుంది కొద్దిగా. దానికి రేపు కొద్ది రోజుల్లోనే ఒక ఇంటికి 3 లక్షలు శాంక్షన్ చేస్తాం. రేపు ఇచ్చేటువంటి 3 లక్షల రూపాయలు టెండర్ ఉన్నది. ఎవరి పేరు మంజూరైతే వారి పేరు ఖాతా పడితే పైసలు అలా ఏమి ఉండదు, ఎఫ్ఐడి ఉండదు, ఏమి ఒక గుంట పైసా కట్టదు. అయితే కట్టకపోతే ఇస్తారు. ఇంకా మిగిలిపోయినటువంటి పేదవాళ్ళు ఎవరైనా ఉంటే ఇప్పటికే మనం 10,000 ఇల్లు తెచ్చుకున్నాం. తెలంగాణలో 10,000 ఇల్లు తెచ్చుకున్నటువంటి ఒకటే ఒక కాన్సెప్ట్ మన బాన్సువాడ కాన్సెప్ట్. मनगुडू ज़िमनी इंतखाबात के तहत रियासती वज़ीर विमला परेशान रेड्डी की जानिब से चौथुपाल मंडल में इंतखाबी मुहिम अमल में लाने के दौरान वार्ड नंबर 9 के मेंबर बी लिंगा स्वामी व इनके साथियों ने रियासती वज़ीर विमला परेशान रेड्डी के हाथों TRS पार्टी में शमूलियत इख्तियार की। रियासती वज़ीर इमारत और शौरा विमला परेशान रेड्डी ने मनगुडू ज़िमनी इंतखाबात के तहत चौथुपाल मंडल के देवलामा नगराम देहात में इंतखाबी मुहिम अमल में लाने के दौरान वार्ड नंबर 9 मेंबर बुमा लिंगू स्वामी व इनके 100 साथियों ने रियासती वज़ीर विमला परेशान रेड्डी के हाथों TRS पार्टी में शमूलियत इख्तियार की, जिस पर इन्होंने TRS पार्टी का खंडवा पहनाकर पार्टी में शामिल होने वाले कायदीन का पुरजोर इस्तकबाल किया। इस मौके पर पार्टी में शामिल होने वाले कायदीन ने कहा कि TRS हुकूमत की जानिब से फराहम करदा फलाही स्कीमात से मुतासर होकर TRS पार्टी में शामिल होने का इजहार किया। बातज़ा रियासती वज़ीर विमला परेशान रेड्डी ने खिताब करते हुए कहा कि तेलंगाना हुकूमत ने अपने दौर इक़्तिदार के आगाज़ से ही तमाम तबक़ात के साथ मसावियाना जो इक़दामात और सहूलतों को फ़राहम किया है वो हिंदुस्तान भर की किसी भी रियासत में नहीं किए गए हैं। और अपने इक़्तिदार के दौरान KCR ने तेलंगाना रियासत और यहाँ के अवाम को तरक्की की वो बुलंदियों पर पहुँचाया जिसकी मिसाल हिंदुस्तान में भी नहीं मिलती। और अगर इसकी तेलंगाना अवाम का साथ मज़ीद TRS को हासिल हो जाए तो मुस्तक़बिल में क्या क्या हो सकता है जिसका अंदाज़ा नहीं लगाया जा सकता है, जिसके तेलंगाना अवाम भी वज़ीर आला KCR के इक़दामात से काफ़ी मुतमईन होने का इजहार करते हुए कहा कि TRS पार्टी की जानिब से नामज़द उम्मीदवार के प्रभाकर रेड्डी को भारी अक्सरियत से कामयाब बनाने की ख्वाहिश की। इस मौके पर इनके साथ TRS पार्टी से वाबस्ता कायदीन, कारकुनान, अवामी नुमाइंदे व दीगर मौजूद थे। डिलेक्स बेकरी का कामारेड्डी में अजीम शान इफ्तिताह।
آج بوقت صبح 11 بجے ڈیلکس بیکری سلسلہ روڈ کاماریڈی کا محترمہ اندو پریا وائس چیئرمین میونسپل کونسل کے ہاتھوں افتتاح عمل میں آئے۔ ڈیلکس بیکری اینڈ سویٹ ہوم میں عمدہ کام کرنے والے ماہرین سے آئٹم تیار کرے۔ جنم دن کیک اور دیگر سویٹس اصلی گھی اور زعفران سے تیار کیے جا رہے ہیں۔ کاماریڈی میں پہلی مرتبہ عمدہ اور ذائقہ دار بیکریز آئٹم اور سویٹس کا بہترین شو روم ہے۔ ڈیلکس بیکری اینڈ سویٹس ہوم تقاریب اور دیگر پروگراموں میں آرڈر پر سپلائی کیے جائیں گے۔ کاماریڈی عوام کی آمد ڈیلکس بیکری کے لیے باعث فخر ہے۔ تشریف لائے اور ذائقہ دار آئٹموں سے بھرپور فائدہ اٹھائے۔ اس تقریب میں محمد امجد، کونسلر سید انور احمد، کونسلر سلیم، کونسلر اور دیگر معزز مہمان موجود تھے۔ پروپرائٹر نے تمام مہمانوں کا استقبال کیا اور شکریہ ادا کیا۔ الحمدللہ آج سلسلہ روڈ پہ ڈیلکس بیکری کھلی ہوئی ہے، ماشاء اللہ بہت اچھے آئٹمس ہیں، پف ہے، برگر ہے، پیزا ہے اور آل ویرائٹیز پورے سویٹس ہے۔ انشاءاللہ سب وزٹ کیجیے، بہت اچھا ٹیسٹ ہے۔ اور یہ ایک بیکری بول کے نہیں، ان کے حیدرآباد میں بہت سارے برانچز ہیں، یہ مبارک علی بھائی ہیں ہمارے، بہت اچھا ٹیسٹ ہے۔ انشاءاللہ سب وزٹ کیجیے، بہت اچھا ٹیسٹ ہے۔ نظام آباد کلکٹریٹ کے سرکاری محکمے دفتر کا کلکٹر نارائن ریڈی نے اچانک جائزہ لیتے ہوئے غیر حاضر ہونے والے جونیئر اسسٹنٹ کو کیا معطل۔ نظام آباد کلکٹر نارائن ریڈی نے جدید کلکٹریٹ کے سرکاری محکمے دفتر کا جائزہ لیتے ہوئے مرحلے وار کے تحت محکمے کے عملے کی حاضری چیک کرتے ہوئے ضلعی قبائلی بہبود دفتر میں جونیئر اسسٹنٹ کے طور پر خدمات انجام دینے والے عہدیدار سدھیر کمار غیر حاضر ہونے پر کلکٹر نے اس ملازم کو میمو جاری کرتے ہوئے سسپینڈ کرنے کے لیے عہدیداران کو احکامات جاری کیے۔ اسی طرح سے کلکٹر نے کلکٹریٹ کے دفتر کے ساتھ ساتھ ڈی پی آر او، ڈی پی او، ڈی آر ڈی او، ڈی ٹی ڈبلیو، ڈی ایس او، ڈی ای او، ڈی سی او کے علاوہ ضلع کے محکمے پسماندہ طبقے محکمے و دیگر محکمے جات کی تنخواہ عمل میں لاتے ہوئے عہدیداران کو مختلف ہدایات جاری کی۔ کلکٹر نے عہدیداران کو وقت کی پابندی کرتے ہوئے فرائض کو خصوصی دلچسپی کے ساتھ انجام دیتے ہوئے دفتر و اطراف و اکناف کے ماحول کو صاف ستھرا رکھنے کی تاکید کی اور کلکٹریٹ میں دیگر محکمے جات سے تعلق رکھنے والے ریکارڈ کو محفوظ رکھنے کے لیے کھڑکیوں کو لوہے کے گرلز کا قیام عمل میں لانے کی اے او پرشانت کو تاکید کی۔ انجینئرنگ کی فیس میں اضافہ، حکومت نے جیو جاری کر دیا۔ کم از کم فیس 45,000 اور زیادہ سے زیادہ 1.60 لاکھ فیس مقرر۔ فیس ریمبرسمنٹ میں اضافے پر کوئی وضاحت نہیں۔ تلنگانہ حکومت نے انجینئرنگ کالج کی فیس مقرر کرتے ہوئے جیو جاری کر دیا ہے۔ اے ایف آر سی کی سفارش کے مطابق تلنگانہ کی حکومت 159 کالجز کی فیس مقرر کی ہے۔ اس جیو کے مطابق کم از کم فیس 45,000 روپے کرنے کا فیصلہ کیا گیا ہے۔ ریاست کے 40 انجینئرنگ کالجز کی فیس 1 لاکھ سے زیادہ ہو گئی ہے۔ ایم جی آئی ٹی انجینئرنگ کی سالانہ فیس 1.60 لاکھ روپے مقرر کی گئی ہے۔ سی وی آر انجینئرنگ کالج کی سالانہ فیس 1.50 لاکھ روپے مقرر کی گئی ہے۔ سی بی آئی ٹی وردھمان واسوی انجینئرنگ کالج کی سالانہ فیس 1.40 لاکھ روپے مقرر کی گئی ہے۔ تازہ مقررہ فیس پر آئندہ 3 سال تک عمل کیا جائے گا، تاہم فیس ریمبرسمنٹ میں اضافے کے تعلق سے حکومت نے کوئی وضاحت نہیں کی ہے۔ 21 اکتوبر سے انجینئرنگ داخلوں کے لیے خطی کونسلنگ کا آغاز ہوگا۔ انجینئرنگ کالجز کی فیس پر نظر ثانی کا جائزہ لینے والی اے ایف آر سی نے تمام انجینئرنگ کالجز کے انتظامیہ کا اجلاس طلب کرتے ہوئے کالجز میں انفراسٹرکچر کی سہولت، آمدنی اور اخراجات کا جائزہ لینے کے بعد فیس میں اضافے کے لیے اپنی سفارشی رپورٹ پیش کی تھی، جس کا جائزہ لینے کے بعد تلنگانہ حکومت نے انجینئرنگ کالج کی فیس میں اضافہ کرنے کا فیصلہ کرتے ہوئے جیو جاری کر دیا، جس پر 3 سال تک عمل آوری ہوگی۔ انجینئرنگ داخلوں کی کونسلنگ سے پہلے فیس میں اضافہ ہو جانا چاہیے تھا، تاہم مشاورت اور اتفاق رائے میں تاخیر ہوگی۔ اسی دوران انجینئرنگ کے پہلے اور دوسرے مرحلے کی کونسلنگ کا عمل بھی مکمل ہو گیا ہے۔ جمعہ سے تیسرے اور خطی مرحلے کی کونسلنگ کا آغاز ہو رہا ہے۔ وائی ایس آر تلنگانہ صدر وائی شرمیلا کا گاندھی چوک پر عوام سے خطاب، رکن پارلیمنٹ ڈی اروند پر شدید تنقید، انجہانی راجشیکھر ریڈی کے دور میں ضلع کی مثالی ترقی۔ وائی ایس آر تلنگانہ پارٹی کے صدر وائی ایس شرمیلا نے آج نظام آباد میں گاندھی چوک پر منعقدہ جلسہ عام سے خطاب کرتے ہوئے کہا کہ سابقہ چیف منسٹر انجہانی وائی ایس راجشیکھر ریڈی کے دور اقتدار میں ریاست تلنگانہ بالخصوص متحدہ ضلع نظام آباد میں کئی ایک ترقیاتی کاموں کو انجام دیا گیا۔ نظام ساگر پروجیکٹ کے ذریعے 3 لاکھ ایکڑ اراضی کو پانی سیراب کرنے کے لیے اقدامات کیے گئے۔ اسی طرح علی ساگر پروجیکٹ کے تحت 60,000 ایکڑ زمین کو سیراب کرنے کے لیے لفٹ اریگیشن کے تحت پانی کی سربراہی عمل میں لائی گئی۔
प्राणहिता चेवड़ला प्रोजेक्ट के जरिए 3 लाख एकड़ अराजी को सैराब करने के लिए इकदाम किए गए। इसके अलावा निजामुबाद जिले में तेलंगाना यूनिवर्सिटी के क़याम को यकीनी बनाया गया। हर असम्बली हलक़े के लिए तालीम को आगे बढ़ाने के लिए इकदाम किए गए। बोधन शुगर फैक्ट्री के लिए इकदाम किए गए। 400 kV सब स्टेशन की मंजूरी अमल में लाई गई, जबकि रियासती हुकूमत इख्तिदार पर आने के फौरी 100 दिन बाद निजाम सागर की बाजियाबी का ऐलान किया, लेकिन ये वादा ही रहा। जबकि निजामुबाद में IT हब के क़याम के लिए इकदाम किए जाने का वादा किया, अभी तक इस पर अमलावरी नहीं हुई। जिले निजामुबाद से कई अफराद गल्फ में रोजगार हासिल करने के लिए जा रहे हैं। इन अफराद के लिए NRI सेल कायम करने का वादा किया गया, जो आज तक पूरा नहीं किया गया। इन्होंने रुकन पार्लियामेंट DR विन और बिगाला गणेश गुप्ता पर शदीद तनकीद करते हुए कहा कि इन कायदीन ने निजामुबाद के लिए कुछ नहीं किया। इन पर इल्जामात आयद किए कि वो कमीशन का धंधा कर रहे हैं और रुकन पार्लियामेंट DR विन ने किसानों को हल्दी बोर्ड कायम करने के लिए बॉन्ड पेपर पर लिख कर देते हुए धोखा दिया। TRS और BJP दोनों ही पार्टियां अवाम को धोखा दे रहे हैं। जबकि साबिक़ा में अनजानी राजशेखर रेड्डी ने तमाम तबके की फलाह बहबूद के लिए सरगर्म थे और वो तमाम तबक़ात के लिए इक़दाम किए। आज अवाम इन्हें याद रखेगी। इस मौके पर शेख नबी निजामुबाद కోఆర్డినేటర్ और दीगर मौजूद थे। మీ ఆలోచన కావాలి, మీ మనస్సాక్షి చెప్పాలి। మంచి వాళ్ళకు ఓట్లేస్తేనే మీ జీవితాలు బాగుపడతాయి। రాజశేఖర్ రెడ్డి గారు మంచి మనిషి కాబట్టి మీరు ఓట్లేశారు, మీరు గెలిపించారు। రాజశేఖర్ రెడ్డి గారు ఏ పథకం చేసినా ప్రజల కోసం ఆలోచన చేశాడు। అసలు బతుకుతే ప్రజల కోసం బతికాడు, ఆఖరికి చచ్చిపోతే కూడా రాజశేఖర్ రెడ్డి గారు ఎలా చచ్చిపోయారు? ప్రజల కోసం, ప్రజల మధ్య రచ్చబండగానే ఉరుక్కుంటూ వెళ్ళి చచ్చిపోయాడు కదా రాజశేఖర్ రెడ్డి గారు। ఉన్నాడా అలాంటి నాయకుడు ఇప్పుడు తెలంగాణలో? మాట మీద నిలబడే నాయకుడు ఉన్నాడా తెలంగాణలో? అసలు ప్రజల కోసం కొట్లాడే పార్టీ ఉందా తెలంగాణలో? అందుకే ఈ రోజు రాజశేఖర్ రెడ్డి బిడ్డ వైఎస్ఆర్ తెలంగాణ పార్టీని పెట్టింది। ఎందుకంటే అసలు ప్రజల కోసం నిలబడి కొట్లాడే పార్టీయే లేదు తెలంగాణలో। అసలు రాజశేఖర్ రెడ్డి గారి సంక్షేమ పాలన మొత్తానికే గల్లంతైపోయింది తెలంగాణ। అందుకే రాజశేఖర్ రెడ్డి బిడ్డ వైఎస్ఆర్ తెలంగాణ పార్టీని పెట్టింది। పేరుకు మాత్రం ఉన్నారు ప్రతిపక్షాలు, కాంగ్రెస్ పార్టీ, BJP పార్టీ। ఒక్కసారైనా ప్రజల కోసం నిలబడ్డారా? ఈ 8 సంవత్సరాలలో అయ్యా కేసీఆర్ ను ఒక్క మాటైనా ఎందుకు నిలబెట్టుకోలేదని కాంగ్రెస్, BJP పార్టీలు అడిగినాయా? అయ్యా కేసీఆర్ ను నోటిఫికేషన్ 8 సంవత్సరాలుగా ఎందుకు ఇవ్వలేదని కాంగ్రెస్, BJP పార్టీలు అడిగినాయా? మరి ఎందుకు వేయాలి కాంగ్రెస్, BJP పార్టీకి ఓట్లు? ఎందుకు నమ్మాలి కాంగ్రెస్, BJP పార్టీని? అసలు BJP పార్టీ మత తత్వ పార్టీ, మత పిచ్చి। आर्मूर शहर के ताज फंक्शन हॉल में तेलंगाना विद्यार्थी परिषद आर्मूर शाख के ज़ेरे निगरानी में नौजवानों को गांजा मंशियात से निजात के ताल्लुक से शौर बेदारी अमल में लाई गई। आर्मूर शहर के ताज फंक्शन हॉल में तेलंगाना विद्यार्थी परिषद आर्मूर शाख के ज़ेरे निगरानी में नौजवानों को गांजा व मंशियात के ताल्लुक से शौर बेदारी अमल में लाई गई। इस मौके पर बाहिसियत मेहमान खुसूसी के तौर पर आर्मूर SIHO सुरेश बाबू ने खिताब करते हुए कहा कि आज के नौजवान गांजा व ख़राब आदतों का शिकार होकर मुस्तक़बिल को बर्बाद करने से इसका असर इनके फ़राद ख़ानदान पर पड़ रहा है, जिसके तहत नौजवान अफराद अपनी इज्तिमाई ज़िम्मेदारी के तहत गांजा मंशियात से गुरेज करके मुस्तक़बिल को ताबनाक बनाने का इजहार किया। इस प्रोग्राम में TGVP रियासती नायब सदर भानु चंदर, आर्मूर डिवीज़न सदर वेंकटेश, अंजी, सतीश, महेश, तुलबा व दीगर ने शिरकत की। కాంట్రాక్ట్స్ ఉంటే అంతమంది కాంట్రాక్ట్స్ యాక్సెస్ తీసుకుంటారు। జాబ్ ఇప్పిస్తా అని చెప్పేసి ఈమెతో 10,000 ఇంకేదో తీసుకుంటారు। ఓకే, మీరు దగ్గరకు వచ్చేసినారు, మీకు జాబ్ కన్ఫర్మ్ అయిపోతుంది, ఈ చార్జెస్ ఉన్నాయి। जिले के सरकारी हॉस्पिटल में बेहतरीन तिब्बी खिदमात फ्राहम करने का सरकारी हॉस्पिटल सुपरिंटेंडेंट डॉक्टर प्रतिमराज का मीडिया से खिताब। जिले सरकारी हॉस्पिटल सुपरिंटेंडेंट डॉक्टर प्रतिमराज ने मीडिया से खिताब करते हुए कहा कि हॉस्पिटल में ज़ेर इलाज तिब्बी इमदाद हासिल करने वाले 947 अफराद तमाम तरह सहूलतों की फ्राहमी अमल में लाते हुए बेहतरीन इलाज मुआलजा फ्राहम करने के ताल्लुक से मदद फ्राहम करने वाले रियासती वज़ीर विमला प्रशांत रेड्डी, रियासती वज़ीर बल्दी नक्स केटिया, जिला कलेक्टर नारायण रेड्डी का दिल की गहराई से इज़हार तशक्कुर पेश किया। इस मौके पर इन्होंने कहा कि हॉस्पिटल में ज़ेर इलाज मरीजों को बेहतरीन तिब्बी इमदाद फ्राहम करते हुए घुटने की तब्दीली से मुताल्लिक़ा 60 सर्जरी करते हुए आज 10 अफराद को घुटने की तब्दीली की कामयाब सर्जरी करने का इजहार किया। गवर्नमेंट హాస్పిటల్స్లో జరగలేదు। గత 3 నెలల నుంచి మన హాస్పిటల్ పికప్ చేసుకుంటూ వస్తున్నాం। ఫస్ట్ ఒక నెల మే నెలలో స్టార్ట్ చేసినప్పుడు 6 సర్జరీస్తో స్టార్ట్ చేసాం। తర్వాత నెల మొత్తంలో 6కు స్టార్ట్ చేసాం। తర్వాత నెలలో 9 కేసుల వరకు చేయడం జరిగింది నెల మొత్తంలో। అలాగా ఈ రోజు ఆల్మోస్ట్ 24 గంటల్లో 10 కేసులు చేశాము అంటే మా డాక్టర్లకి, మా నర్సింగ్ సిబ్బందికి మరియు
ఫార్మసీ సిబ్బందికి గ్రౌండ్ లెవెల్లో ఉన్న ప్రతి ఒక్కరికి కృతజ్ఞతలు తెలుపుకుంటున్నాను. वेलपुर मंडल के ZPHS पचला नड़कुड़ा गवर्नमेंट स्कूल में आर्मोर डिवीजन शी टीम एसआई इंदिरा करण रेड्डी की जेर निगरानी में शी टीम व साइबर क्राइम के तालों से शौर बेदारी अमल में लाई गई. वेलपुर मंडल के ZPHS पचला नड़कुड़ा गवर्नमेंट स्कूल में आर्मोर डिवीजन शी टीम एसआई इंदिरा करण रेड्डी की जेर निगरानी में शी टीम व साइबर क्राइम के तालों से शौर बेदारी अमल में लाई गई. इस मौके पर शी टीम एसआई इंदिरा करण रेड्डी ने खिताब करते हुए कहा कि रियासत तेलंगाना महकमे पुलिस की जेर निगरानी में इस माह की 15 अक्टूबर तक 31 अक्टूबर तक रियासत तेलंगाना सतह पर साइबर क्राइम के तालों से शौर बेदारी अमल में लाने का इजहार करते हुए तलबा को केस स्टडी व्हाट्सएप हैकिंग के तालों से मालूमात फ्राहम की. इस प्रोग्राम में सदर मुदरिस हाई स्कूल सुरेश, अपर प्राइमरी स्कूल सदर मुदरिस नरेश, शी టీం మహిళా హెడ్ కానిస్టేబుల్ व दीगर ने शिरकत की. జిల్లాలో 3 సి టీం బృందాలు పనిచేస్తున్నాయి. ఒకటి నిజామాబాద్, బోధన్, ఆర్మూర్కు మేము సి టీం బృందంగా ఏర్పడబడ్డాం. ఈ సి టీం ముఖ్య ఉద్దేశం ఎవరైనా ఆకతాయిలు ఆడపిల్లల పట్ల, మహిళల పట్ల. इख्तिताम से हम नजर डालते हैं आज की अहम सुर्खियों पर. जिले कलेक्टर नारायण रेड्डी ने कलेक्ट्रेट में मौजूदा दफातर की कारकर्दगी का किया अचानक मुआयना. ड्यूटी पर गैर हाजिर रहने वाले जूनियर असिस्टेंट को किया मुअत्तल. मुनुगुरु इंतखाबात में अवाम का टीआरएस की जानिब झुकाव. रियासती वजीर बिमला प्रशांत रेड्डी के हाथों कांग्रेस व बीजेपी के कायदे ने की टीआरएस में शमूलियत हासिल. बांसवाड़ा हल्के के अवाम के लिए मजीद 10,000 डबल बेडरूम मकानात की मंजूरी. रियासती वज़ीर आला KCR का अजीम कारनामा. इस्तीफादा कुनिनगान में रियासती असम्बली स्पीकर पोचराम श्रीनिवास रेड्डी ने किया चेक्स की तकसीम. दारुल निजामाबाद मस्जिद कौसर अली में सीरत नबी सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम मुकाबला जात का कामयाब इनेकाद व तलबा में किए गए इनामात की तकसीम. PUC कमेटी चेयरमैन व आर्मोर MLA जीवन रेड्डी की मुनुगुरु हल्के में पुरजोश इंतखाबी मुहिम जारी. अवाम की भरपूर तायद हासिल. वो घर घर पहुंचकर TRS की स्कीमात से करवाया वाकिफ. YSR तेलंगाना सदर YS शर्मिला का गांधी चौक पर अवाम से खिताब. अवाम की कसीर तादाद ने की तकरीब में शिरकत. आज के लिए फिलहाल इतना ही. इंशाल्लाह मज़ीद खबरों के साथ हम फिर मिलेंगे. दे इजाज़त. अल्लाह हाफिज़.